नमस्कार. हांव श्रीमती चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतलो कोंकणी माणिक ह्या सरणींतू आजी अमेंबळ सुब्बराव पै हांगेले परिचय दितस. भारताचे प्रतिष्ठित राष्ट्रीकृत कॅनरा बँक आणि मंगळुराचे प्रतिष्ठित कॅनरा शिक्षण संस्थेचो स्थापक अमेंबळ सुब्बराव पै शिक्षण तज्ञ आणि समाज सुधारक जावन आशिल्ले. अमेंबळ सुब्बराव पै 19 नोव्हेंबर 1852 इसवींतू मुल्की गांवांतू जल्मले. प्राथमिक आणि फर्स्ट आर्ट्स शिक्षण मंगळुरांत जाल्ले. उपरांत मद्रास प्रेसिडेन्सी कॉलेजांतू BA आणि मद्रास लॉ कॉलेजांतू BL पदवी घेतली. 1876 इसवींतू सुब्बराव पैन मंगळुराक येवन वकिली वृत्ती आरंभ केले. सुब्बराव पै देशभक्त आणि मानवीयतेंत विश्वास आशिल्ले व्यक्ती जावन आशिल्ले. 1891 इसवींतू तांगेले बापय उपेंद्र पैन दान दिल्लेले 22 एकरे जागेरी कॅनरा शिक्षण संस्थो आरंभ केलो. समाज आणि आर्थिक उद्धाराक शिक्षण अवश्य मेळालो विश्वासू तांकां आशिल्लो. 1894 इसवींतू तांणी स्त्रियांक शिक्षण दिवचे नदरेन कॅनरा गर्ल्स हायस्कूल आरंभ केले. 1906 इसवींतू कॅनरा हिंदू परमनंट फंड लिमिटेड आरंभ केले. उपरांत ते राष्ट्रीकृत कॅनरा बँक जाले. समाजाचे खूब लोकांक उद्योग मेळणू, निरुद्योग आणि दुर्बळपण दूर जावच्याक कारण जाल्ले. गौड सारस्वत ब्राह्मण समाजाचे दुर्बळ चेडवाले शिक्षणा खातीर पुअर बॉयज एज्युकेशन फंड आरंभ केले. आज ते अमेंबळ सुब्बराव पै स्मारक निधी नावार काम करतास. बरे उद्देश दवरून काम केल्यार यश मेळता म्हणजे तांगेले ध्येय वाक्य जावन आशिल्ले. तांणी 25 जुलै 1909 इसवींतू देवादीन जाल्ले. तांणी बांदिल्लो संस्थो आज व्हड जावन हजारो लोकांक शिक्षण आणि उद्योग दिवच्यो संस्थो जावन जनमानसांतू अजरामर जावन आसत. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदाय तर्फेन अमेंबळ सुब्बराव पै हांकां श्रद्धांजली दिता. ती नमस्कार.